सुभान अल्लाह जेतरी ज़ियारत करण से खुशी महसूस करे रहा हो ओतरे बुलंद आवाज से चो सुभान अल्लाह वरी बुदो हर इब्तिदा से पहले हर इंतहा के बाद जाते नबी बुलंद है जाते खुदा के बाद दुनिया में इत्राम के काबिल है जितने लोग दुनिया में इत्राम के काबिल है जितने लोग मैं सबको मानता हूं मगर मुस्तफा के बाद जेके कायम हुंदा की रसी से तगारियो की नगरन जेके मुहम्मद मुहम्मद कन तन के लारे लोडी दी की नकी निहायत ही लायक सद तअज़ीम व तकरीम साहिब ज़ादा वाला शान नायबे रसूलुल्लाह वारसे किताबुल्लाह हजरत किबला अल्लामा मुफ्ती साई किबला नसरुल्लाह शाह बाथिया चश्मो चिराग दरबार आलिया हुसैन आबाद शरीफ ए सदन बिरादर अजीज रफीको हमनवा जनाब साहिब ज़ादा वाला शान हजरत किबला साई सैयद सनाउल्लाह शाह बुखारी मुझे महबूब मुर्शिद करीम जे नजरुन जा नवाजल उलमाए किराम ए फुकराए इज़ाम आस पास का इंतहाई परे का आयल फकीरो बुजुर्गो नौजवानो मुझा प्यारा पीर भाईओ अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाह अवां सभिनी के महबूब मुर्शिद करीम जे इन पाक अंगण ते जश्न ईद मिलादुन नबी सल्लल्लाहु तआला अलैहि व आलिहि वसल्लम में शिरकत करण ए साहिबजादन जे ज़ियारत जो लख लख मुबारक होजन दिल सा चो खैर मुबारक दिल सा चो खैर मुबारक साईं जन जी मौजूदगी में सेकंड सेकंड कीमती आ मां उनन के जाया करण तो चाहा बस मुख्तसर आयत करीमा जो तर्जुमो ए थोड़ो तफसीर अर्ज करे मां इजाजत वठंद छो त पान होई असा ते मेहरबानन गलायो वेंदा आयो परे परे
फकीर चौंदा न साईं असा बाबा साईं जन जी ज़ियारत न था करे सकूं मिली न था सकूं मां तवा के फकीर हो अल्लाह अज हाजिर नाजिर तो बुधायो त तवा के चौंदो आया त मुझे कंबर वारे सखी शान शाह सोने कंबर वारे साईं जी नजर इनायत जिया पेंजे बचन ते हुंदी आ साजे डों सोनो सैयद अताउल्लाह साईं वेंदान खाबे डों साईं नसरुल्लाह साईं वेंदान साईं सनाउल्लाह साईं वेंदान उनन ते जी मुझे मुर्शिद जी नजर हुंदी आ तिया ही संदन नजर संदन आखरी फकीर ते हुंदी आ जेकरे मुझो मुर्शिद तमा सा गरीबन गुनागारन जो जिमो नखन हा त मुरीद ही नकन हा मुर्शिद जिमो खयो आ उनन जिम्मेदारन जे अंगण ते आया आयो की अड़ो घराणो आ लाई दान त निभाई दान दिल सा सलात शरीफ पढ़ो त मार्ज कया सबई डाडा पढ़ो सल्लल्लाहु अलैका या जेतरी सिक्का तव सिक्क जो इजहार करे पढ़ो सल्लल्लाहु अलैका या बुधो अल्लाह जो कुरान अल्लाह ताला महबूब जो मिलाद कुछ हिन तरह बयान फरमायो अल्लाह साईं दो फरमाए लकद जा अकुम रसूल मिन अफुसकुम अजीजुन अलैहि मानितुम हरीसुन अलैकुम बिल मुमिनीन रऊफुर रहीम सबई चौ सुभान अल्लाह दिल सा चौ सुभान अल्लाह अल्लाह सही फरमायो त बेशक तमा वटे तमा मंजा एको अजीम शान रसूल अची वियो आए उन रसूल जो सुनो तारफ आए सुनो इंट्रोडक्शन अल्लाह ताला अगते ही बयान फरमायो आ त अहां वटे अड़ो रसूल आयो आ जहते अहां जी नंदड़ी तकलीफ बे दाडी दुखी गुजरंदी आ ऐ अल्लाह ताला फरमायो हरीसुन अलैकुम ऐ अड़ो रसूल आयो अथव जेको तवा जे दुनिया ऐ आखरत जे भलाई जो दाडो हरीस आ ऐ ओ रसूल अवा मोमिनन जे लाए दाडो शफी को भी आ तदा डो रहम करण वारो भी आ एडम आवाज न तो अचे सबई जे करे गर्जी एक दफो सुभान अल्लाह जी सदा बुलंद कयो त छा थींदो इज्जत घट थींदव शान घट थींदो आया बे खुशी जे जलसे में आयो तमा के दरब खुशू ही खुशू नसीब कयुन चौदा महबूब जे मिलाद में आया आयो मां सिर्फ ए सिर्फ बनुक्ता बयान करे अवा का इजाजत तो वठा अल्लाह ताला फरमायो तमा वट तमा जे जिन समझा रसूल आयो आ छाती हो तो फकीर हो तमा वट तमा जे जिन समझा रसूल आयो आ असाब इंसान रसूल करीम पे इंसानी लिबास में आयो आ पर अल्लाह त कुदरत वारो आ जे कदे पंजे अरबे म
ملائکن ما کہیں حکا کے رسول بنائے موکلے ہاں مرضی وارو ہوئو اے کیترائی کروڑے جنہن انہن ما کہیں کے رسول بنائے موکلے ہاں مرضی اے قدرت وارو آ پر اللہ سائیں چاہو اے انسانو چھا یاد کدو ما پہن جو محبوب پہن جو نور اماوٹ انسانی لباس میں تو موکلات یا جی انسانیت قیامت تائیں فخر کندی رہے من انفسکم ما مراد یا نہ ہے تا ملا مولوی چمدا تند رسول اسا جہڑوا اللہ سیدو فرمائی ہو تا احسان کیو ما جو اماں بے انسان آیو ما پہ جو محبوب بے انسانی لباس میں موکلیو آ چھو مولا ان میں کیڑی حکمت اللہ تعالی فرمایو ملائک تہاں جے دکھ سکھ میں کم نہ چے ہا جن تہاں جے دکھ سکھ میں کم نہ چے ہا پر اے اڑو رسول دینو تھما جے کو تہاں جی تکلیف کے پہنجی تکلیف سمجھندو آ حضرت قتادہ رضی اللہ تعالی عنہ اکھ نکری پئی ہی سجو تارو بدر جی لڑائی میں نکری پیو پھتھل تارو نکتل تارو ہی ہتھ تے کھنی ہنے سوچن تے مجبورا کاڈے ونیا ہی تارو ٹھندو بکون کاڈے ونیا بیو کہڑو درا دلی دل میں سوچیں تا ہکو درا ہے وہ مدینے وارے سائیں جو درا واقعی در مدینے وارے جو آئے یا نہ آئے ہتے بے آدھ ہوتے بے ہتے بے کم اٹھا ہے تو ہوتے بھی عاشق جائو آدھر نبی پر پڑا رہوں گا پڑے ہی رہنے سے کام ہوگا چودہ سیدر نبی پر پڑا رہوں گا پڑے ہی رہنے سے کام ہوگا کبھی تو قسمت کھلے گی میری کبھی تو میرا سلام ہوگا دل سا جو سبحان اللہ حضرت قتادہ ہی پھتھل تارو نکتل تارو ہی تریت کھنی سدھو مدینے وارے سائیں جے حضور میں آئیو عرض کہیں تھا یا رسول اللہ جنگ کندے نیزو لگی ویو آ ہی تارو پسی پیو آ جی چوتیاں کیا قبلہ چوتو چھلائے چھڑیا آنے ہوئے پی کم جو نہ رہو آ مدینے وارے فرمائے سجے کو کم جو نہ ہوں دو آ اسا جی دربار میں ہی دو آ اسا انہ کے کم کار جے لائے کو بڑھائے چھڑینا آیا ہوں مجھے محبوب وہ تارو پتھل کھڑی حضرت قتادہ جے ان ساگی اکھوارے کھڑے میں وجی پہنجی لعاب شریف کڑی ان اکھ میں ودھاؤں سے اکھ بند کہیں پانا فرمایوں سے قتادہ ہانے نہار قتادہ ہی جو کھڑی نسے او حسین آباد میں اچھاوارو او مجھے محمد کریم جے میلاد میں جھومنوارو حضرت قتادہ دو چوے اللہ جو قسمہ جی جو محبوب جی وہا لعاب لگی مجھے جی ہی اکھ پیڑ سے تی جے کا محمد کریم اٹھائی وہا بساگیو پیڑ سے
اڑو محبوبا عزیز علیہ ما نے تم رب ترے تے چو تا تما تکلیف تھیو نبی دے در تے اچو تا جا کم تھی ویندا हिकड़ी हदीस हरीसुन अलैकुम दे त अल्लाह सई फरमायो रसूल अहड़ो दिनो थमाव जे को दुनिया ए आखिरत में आवाजे भलाई जो डाडो हरीसा मुस्लिम शरीफ जी हदीसा मुझे महबूब फरमायो गौर सा बुद जो मुझे साई फरमायो त अल्लाह ताला हर नबी के हिकड़ी दुआ जो अख्तियार दिनो त ओ नबियो मां अल्लाह खा जे का बे दुआ घुरंदो मां रब कबूल कंदो मां मुफसल बयान करण जी जरूरत काने का मदीने वारो तो फरमाए हर नबिया पंजी दिनल रब जे तरफा अख्तियार वारी दुआ हिते ही घुरी पंजी दुआ इते ही पूरी कई पर ओ मोजा उम्मतियो मां उहा दुआ पंजी घुरी का न छडिया पर उहा मां आखरत जे लाए महफूज करे रखिया जदे कयामत में आहा ते दुखी महल इंदी उन महल उहा दुआ घुरंद में मदीने वारो दो फरमाए त जे बि मुजे उम्मतिया शिरक न कयो हुंदो उहा मुजी दुआ उन उम्मतिया जा बेड़ा पार करण फरमाईंदी मुझो महबूब हरीसा मोमिनन जे लाए रऊफ भी आ रहीम भी आ उन जो मिलाद तो हले महबूब जा जानी आयो मुर्शिद कंबर वारो इन महफिल जो मेज़बान आ जै निशिस्त जी सिदारत ऐं मेहमान नवाजी सोना साहिबजादा करे रहा हन घोट मदीने वारो साईं आ दादा त चओ सुभान अल्लाह जेके महबूब जा जानी बणजी आया आयो हथ मथे खणी त चओ सुभान अल्लाह आशिक महबूब जो सहरो चयो आ चओ त गड़जी चवऊं चवे तो अज जायो आ सरदार नबी अज जायो आ सरदार नबी सारे मुल्क संदो मुख्तार नबी अज जायो आ सभी चो अज जायो आ ओ सरदार नबी अज जायो आ सरदार नबी सारे मुल्क संदो मुख्तार नबी अज जायो आ उन्ना बुदो उन्ना राते उठो थे नूर ये वसे चेट बहार जो मी हो जिए चौथा सुभान अल्लाह छा थियो थी हुसैनी अज तुझो जोश घटा महबूब जे मिलाद में हथ झूमा त ये हथ बि शाहिदी ॾींदई त महबूब जे मिलाद में झूमियासीं उन अज रात नूर घटा जो उन रात घट हूंद उन रात उठो थे नूर ये वसे चेट बहार जो मी हो जिए झोली चंद्र झुलियो लातो रहिए मिठी माओ संदो मन ठार नबी अज जायो आ सरदार नबी सारे मुल्क संदो मुख्तार नबी
अज जायो हसर लगे सुने सैयद सासर लगे हिकुआ मुर्शिद इन सैयद सासर लगे ओ सिर लगे सुने सैयद सासर लगे।